पूजन विधि के बारे सी पवित्र शुक्रवार अप्रैल महीना के 15 तारीख 2022 सुसमाचार पाठ संत जोहन के लिखाल दुख भोग पाठ है के अध्याय 18 वचन संख्या 1 से अध्याय 19 वचन संख्या 42 तक। लंबा होए के चलते दुख भोग पाठ नहीं पढ़ल जाई। दुख भोग पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ जे संत जोहन के लिखल दुख भोग है के इकर मुख्य विषय ये है के यीशु लेके हमरे मन हो अपन जीवन के दुख तकलीफ और क्रूस मन के राजी खुशी से और ईश्वर की इच्छा पूरा करे के मतलब से उठाए लगेन बोलाल जाइल। छोटका आकर में अपन राजी खुशी से अपन जीवन के दुख तकलीफ के और क्रूस मन के उठाए। क्रिस में प्यारे भाई और बहन मान, आज पवित्र शुक्रवार दिन जब हमरे मान प्रभु यीशु क्रीस्त के दुख भोग और क्रूस मरण के वार्षिक यादगारी मनाइल, तब कलीसिया हमरे मन के संत जोहन के लिखाल दुख भोग पाठ उपरे चिंतन करे के लिए न्योता देवेल। आज आयो कलीसिया अपन विश्वासी चौवा पुता मन के यीशु के क्रूस उपरे विश्वास के आंख से नजर लगाई के संत जोहन के लिखाल दुख भोग पाठ से 3 संदेश ग्रहण करे के लिए अर्जी करेल। पहला संदेश, ईश्वर के इच्छा पूरा करे के लगिन अपन राजी खुशी से जीवन के दुख तकलीफ मन के ग्रहण करे और अपन इच्छा से सेवा काम लगिन बलिदान करे। हर एक सुसमाचार लिखैया पवित्र आत्मा के प्रेरणा से यीशु के दुख भोग के अलग अलग नजर से देखें और अपन पसंद के विषय उपरे बगरा जोर देवेल। संत जोहान अपन लिखल दुख भोग कथा में गोटे विषय उपरे बगरा जोर देवेल। यीशु अपन दुख संकट और अपमान निंदा के मरण के आबा ईश्वर बड़ से सौंपाल मिशन काम के पूरा करे लगिन अपन राजी खुशी और स्वाधीन इच्छा से ग्रहण कर लाए। जोहान बतायल कि केद्रोन नामक नाला पासे केर बारी में जब बैरी मान यीशु के धैर्य बंध के लेजे का लाए, तब वो राजी खुशी से यानी अपन स्वाधीन इच्छा से बैरी मन के हाथे अपने के सौंप दिलाए और वो मन के दुई बेर पूछलाए तोहरे के खोजा था। अगर वो मन नाजरेत के यीशु के खोजे आई रहाए होले वो आदमी अपने हैं एकाएं कही के कहलाए। अध्याय 18 वचन संख्या 4 से 8 से कर से अगर वो मन नाजरेत के यीशु के खोजे आई हाय तो उकर चेला मन के कोनो हानि ना करो और मन के जायक देवो, अगर धारे काहे होले उके एकला धरो। अध्याय 18 वचन संख्या 8 अनुसार जब सिमोन पतरास अपन तलवार से प्रधान पुरोहित के नौकर के भतकिया कान के चमेट देला, तब यीशु पतरास के कहलाए अपन तलवार खोल में रख, जे प्याला आब मोके दे है का मोय उके नी पीबो। अध्याय 18 वचन संख्या 10 से 11 तक वो पतरास के बैरी मन ऊपरे मारधार करे और खून बहाए माना कर लाए और आबा ईश्वर के देवाल प्याला के पियर यानी दुख भोगे के लिए खुशी से राजी होलाए। अध्याय 18 वचन संख्या 11 के अनुसार जोहान अपन दुख भोग पाठ में ये हो लिखल की यीशु अपन क्रूस के अपन राजी खुशी से और स्वाधीन इच्छा से बोहलाए। सिरीनी के सिमोन यीशु के क्रूस बोहे के लिए मदद करे आई रहे जरूर होले हो। जोहान अपन दुख भोग पाठ में ये बात के नहीं लिखेल, ओके छोड़ देवेल, कारण कि वो जोर देवे खोजल कि यीशु अधिकांश समय एकले हैं अपन क्रूस बोहलाइन और आखिरी में एकले हैं क्रूस बोही के गोलगोथा पहाड़ ऊपरे चढ़लाइन। अध्याय 19 वचन संख्या 17 के अनुसार वो हमार प्यार लगिन क्रूस मरण के भयानक दुख सहे और क्रूस ऊपरे अपन जीव देवे के लिए राजी होलाइन। अध्याय 19 वचन संख्या 30 अनुसार और अपन क्रूस के एकले यानी बिना के क्रोस सहायता से बोहलाएं। जेनियर यीशु आगे से बताई रहा एक चरवाहा भेड़ी मन के जंगली जानवर मन से बचाए लगिन अपन इच्छा से जान देवेल। अध्याय 10 वचन संख्या 17 और 18 में लिखा है वह हमरे के जे मन यीशु के भेड़ी है की। बचाए लगिन अपन जान के हों त्याग कर लाए। फिर जेले के वो कही रहा कि अपन मित्र मन लगिन अपन जान देवे से बढ़ के क्रो प्रेम नाखे। आज के दिन वो वचन के साबुत कर लाए, जेले के अध्याय 15 वचन संख्या 13 में कही रहा है। संत जोहन के लिखल दुख पाठ हमार जीवन के दुई रकम के दुख संकट के बारे चिंतन करे न्योता देवेल। पहला, जे दुख बेगर मंगले हमार ऊपरे आवेल, जैसन की बीमार सेमार, दुर्घटना, अकाल, बाढ़, भूडोल, हमार प्यारा आदमी मन के अचानक मरण इत्यादि। नंबर 2, जे दुख है दूसरा मन के चाहे समाज और दुनिया के भलाई, उन्नति, उत्थान, सुधार लगिन हमरे यीशु के नमूना धैर्य के ओकर नमूना से प्रेरणा पाई के अपन राजी खुशी से ग्रहण करील। जोहन के लिखल दुख पाठ दूसरा नंबर में लिखल दुख के बारे बागरा जोर देवेल का हमार जीवन में ऐसा घटना मन घटे जहाँ हमरे मन खाली अपन फायदा लगी नहीं, खाली अपन परिवार लगी नहीं, मगर पड़ोसी लगिन, समाज लगिन, देश के प्यार लगिन अपन राजी खुशी से कोनो भला काम कर ली, चाहे बेस बात के कहली, ठीके बात के कहली, मगर पाछे उकर चलते बहुत दुख सहायक पड़ला, दुख कष्ट उठा ली, अपमान निंदा सहली, हंसी ठठा, बेइज्जत, विरोधीपन, गैर धमकी घुड़की इत्यादि के सामना कर ली। अगर ऐसा कई होले असल में यीशु के अनुसरण करा थी और उकर क्रूस के चुंबन करा थी, आलिंगन करा थी। अगर हमरे खाली बड़ मन के हुकुम से वो मन द्वारा कोनो सेवा काम अरहाल जायक से चाहे बाध्यता जबरन से माने हमरे के क्यों ना गिरियाओ, क्यों जरबना ना करो, दागी ना बनाओ, सजाई ना देवो, ये मतलब से सेवा काम करा थी होले उकर मूल्य कमतिया है, क्रूस के महिमा कमतिया है। वहां क्रूस कहाँ है? नंबर 2, अपन पाप दोष लगिन पछतावा कर के मान फिराव करेगा। आज पवित्र शुक्रवार दिन कलीसिया हमार ध्यान के यीशु के क्रूस बटे आकर्षित करेल। संत जोहन आगे से लिखाई कि जब मनवा बेटा यानी यीशु क्रिस्त धरती से ऊपरे उठल जाबाई यानी क्रूस ऊपरे चढ़ाल जाबाई, तब जे क्यों उकर ऊपर विश्वास करवाएं से मन अनंत जीवन और मुक्ति पाबाएं। अध्याय 3 वचन संख्या 14 से 17। यीशु के दुख, यीशु के क्रूस पापी मनवा मन लगिन और हमार टूटाल फुटाल और बिगड़ाल दुनिया लगिन आबा ईश्वर के बेसीमा प्यार के आखिरी सबूत है के क्रूस पे विश्वास के नजर रखिल खान मालूम पड़ेल कि पापी मनवा मन लगिन ईश्वर के प्रेम कितना महान और बेसीमा है। जब गाढ़ विश्वास के नजर से क्रूसित यीशु के हमरे देखिल तब वो अपन हाथ फैलाई के हमरे के काहेन लेके लागेल, कहा तो भाई मान, कहा तो बहन मान, इकर से बगरा प्रेम दूसरा कोनो आहे की, कहा तो भाई मान, कहा तो बहन मान। जब हमरे ये असीम और अनंत प्रेम ऊपरे मनन करिल तब क्रूसित प्रभु के लहूलुहान गतर से यह आवाज के सुने पावा। जब हमरे ये असीम और अनंत प्रेम प्रेम मनन करिल तब क्रूसित प्रभु के लहूलुहान गतर से यह आवाज के सुने पावा, मोय तोर लगिन काना कानी कर लो, मोय तोर लगिन काना कानी कर लो, कहा तो भाई मन, कहा तो बहन मन। क्रूस से यीशु मौके और रौरे के दया के नजर से देखें और ये लेके कहें जे लेके सगरो कलीसिया आज पवित्र शुक्रवार दिन क्रूस उपासना बेरा दुख के भाव से गावेल, कहा तो भाई मन, कहा तो बहन मन, का मोई कर लो, का मोई कह लो, यह लगिन मौके क्रूस उपरे चढ़ाला की। अगर यीशु हमरे के बचाए लगिन इतना भयानक दुख उठा लाए होले हमरे का लेके पाप करके उकर प्रेम के बेर बेर टुकरा, हरेक बड़का पाप से हमरे यीशु के बेर बेर क्रूस उपरे ठोकील। क्रूस के देख के ईश्वर के असीम प्रेम के बुझ के एक तो पछतावा करके सुधरे चाहिए, नहीं तो क्रूस से दूर भागे चाहिए। दूर दूर भागे से हमरे बगरा से बगरा अंधार बटे जाब और अपन सत्यानाश के कारण बनाब। जब हमरे क्रूस में टांगाल और भयानक बाथा पीरा से कल्पत रहल यीशु के गोरगोरा दशा और उकर प्यार भरल नजर के देखिल तब जाने परिल कि हमर प्रेम दुलर लगिन और आबा ईश्वर के मिशन पूरा करे लगिन। ओके अपन जान के दान देवे पड़लक। एकर से और बड़ प्रेम के साबुत दूसरा कोनो आहे की, जे लेके संत जोहान अध्याय 15 वचन संख्या 13 में लिखेल। क्रूस से अपन हाथ फैलाई के यीशु कहा था, मोय तो के इतना प्यार करूं का तोय मोर और पड़ोसी मन के प्यार लगिन अपन पाप दोष और स्वार्थी जिंदगी छोड़े का बलिदान देवे, स्वार्थी जिंदगी छोड़े के लिए का बलिदान देवे। अगर ये असीम प्यार और दया के पुकार हमर दिल के नी पिघलाए होले दूसरा कोनो चीज पिघलाए पारी की। तीसरा संदेश, हमार जीवन के क्रूस मन के शांतिपूर्वक और आत्मसमर्पण के भाव से ग्रहण करे। संत जोहान अपन दुखभोग पाठ में और गोटे बात ऊपर बगरा जोर देवेन। वो कहें कि यीशु अपन ऊपर अवाल दुख तकलीफ अपमान निंदा और बेइज्जत के शांति भाव से स्वीकार करला। जेखन ओकर दुख भोगे के घड़ी आई पहुंचलक सेखन वो अपन परिस्थिति के साहस धीरज और आत्मबल के साथ सामना करला, कारण कि वो पुख्ता विश्वास करला कि ओकर आबा ओकर साथ में आहाय और ओके कहियो नहीं छोड़बाए। सेकर से आइज यीशु के नमूना धैर के पवित्र कलीसिया अपन विश्वासी छुआ मन के यीशु के क्रूस तले अपन जीवन के शोभ चोट और बड़ क्रूस मन के शांति भाव से समर्पित करे के लिए बोलायल। हमार क्रूस कोनो काठ चाहे लोहा के क्रूस ना लगे, हमार क्रूस नाना रकम के रहे। जे आदमी मान हमरे के दुख देवे, चोट पहुंचाए, सताए, जे आदमी मान कितना कहले हो सुधरे नहीं खोजे, जे बीमार कितना दवा बीरो कर ले हो नहीं छुटेल, जे परिस्थिति कितना कोशिश कर ले हो नहीं बदलेल, जे खराब आदत कितनो चेष्टा कर ले हो छोड़ाई नहीं हो गए, जे मरण के सामना करे पड़ेल। जब हमार दुख भयानक बट जाए तब हमार विश्वास के बड़ा जोर से परीक्षा होवेल। आज के दुख भोग पाठ में संत जोहान लिखेल कि यीशु आबा ईश्वर के इच्छा पूरा करे लगिन, ओकर हुकुम माने लगिन, अपन क्रूस के राजी खुशी और साहस बल से उठा लाइन। होले हमरे अपन क्रूस मान के कैसन ग्रहण करे, कैसन उठाइल, राजी खुशी से, प्यार से, धीरज से कि ईश्वर पर कुड़कुड़ी मन से। कभी कभी हमरे मन जब तक दूसरा मन जबरदस्ती हमारे ऊपर क्रूस के नी ला then तब तक उठाए नी खोजिल। फिर संत जोहान कहें कि यीशु अपन क्रूस के एकले बेगार के क्रम मदद से उठा लाए। एक एक बेर अपन जीवन के क्रूस उठाए लगिन, यानी दुख तकलीफ के समय में अपन निज आदमी मन हो सहायता नी करें। कोई सिमोन सिरिनी के सिमोन मान नहीं आवेन, हमरे के एकले छोड़ देवें। होले का हमरे क्रूस से भागा, का हमरे बेगर क्रूस के यीशु के अनुसरण करा थी। उस समय यीशु नखाई हमरे गीत में गविल, पवित्र क्रूस तुझ में हमारी आशा है, तुझ में हमारी आशा है। अगर यीशु के क्रूस में हमार आसरा है, होले क्रूस के पाछे महिमा है, ओके ना भूला। आज के दुख भोग पाठ अनुसार क्रूस उपरे प्राण छोड़े के आगे यीशु कहें मोय प्यासे आऊं, अध्याय 19 वचन संख्या 28 में। जरूर यीशु शारीरिक तौर से प्यासल रहाई, मगर उकर से हो ज्यादा वो हमार प्यार लगिन और हमार जीवन में ईश्वर के प्यार भरपूर होएक लगिन प्यासल आहाई। ई क्रूस से यीशु हमार लेके पापी मन के प्यार लगिन प्यासल आहाई। उकर आत्मिक प्यास है के उकर चेला मन उकर प्रेम त्याग सेवा और दया से प्रेरणा पाई के पाप बुराई अन्याय और बेईमानी के अंधार के दूर करवाएं का हमरे ओकर प्यास मेटाए के लिए तैयार रही। यीशु अपन जीवन के अंतिम समय तक, अपन आखिरी सांस तक, अपन लहू के आखिरी टिप्पा तक आबा ईश्वर के मिशन काम में ईमानदार यानी विश्वस्त रहाएं। वो अपन क्रूस मरण द्वारा आबा ईश्वर बड़ से सौंपल मिशन काम के एक एक कर के सब के पूरा कर लाएं। सेकर से अपन प्राण छोड़े बेरा कहलाएं कि सब कुछ पूरा हो चुई के। अध्याय 19 वचन संख्या 30 अनुसार माने ओकर मरण से ईश्वर के सौंपा मिशन के अपन जीवन बलिदान से पूरा कर लाएं का हमरे मन अपन जीवन के आखिरी घड़ी अपन प्राण के अब ईश्वर के हाथ में सौंप देवे बेरा काहे पर हे प्रभु मैं रौरे के देवाल मोर जीवन के मिशन के मोर जीवन के मतलब के पूरा कर चुई खो, एखन प्रभु। रौरे अपन सेवक अपन सेविका के ये दुनिया से शांति से विदा करे परब। लूकास लिखल सुसमाचार अध्याय 2 वचन संख्या 29 में यीशु के मंदिर में चढ़ाए बेरा सिमोन नबी यह किस्म के कुछ बात मन के कही रहा। बिनती, हे ख्रिस्त, हम तेरी आराधना करते हैं और तुझे धन्य कहते हैं, क्योंकि तूने अपने पवित्र क्रूस के द्वारा दुनिया को बचाया है। आमीन।